कोनी। हाँ। नगद बना एक पर्चो किसे गांव रे मोने दियो? फलोदी तहसील जोधपुर जिले रे मोने रामदेव रे रोड रे माथे सीडा गांव आया करे। हाँ। अर सीडा गांव रे मोने नगद बना खोखे सुतारा रे घर रे मोने किसी प्रकार पर्चो देवे, कई केवे? कई जाणजे। अरे दोई कर जोड़ मैं, अरे बीरा केवूं कुल री देवी देवी, दोई कर जोड़ बापजी, दोई कर जोड़ मैं। अरे केवां कुल री देवी ओ, ए केवां कुल री देवी ओ। अरे ध्यान धरो रे बालक रूप रो, अरे ध्यान धरो रे बालक रूप रो। अरे रीति रे सिद्धि रा ए दातार गणपत देवा देवा, रीति रे सिद्धि रा भरतार गजानंद देवा ओ। ए हुक्म होवे तो गावां काकरी सिंदरी, ए आज्ञा देवो तो गावां चावली। अरे थम दनिया थारी थारी धुंधलिए धोरां में, ए बापजी धोरां वाली धरती में जागी धाम धणिया री। ए धाम धणिया थारी ओ, ए धोरां री धरती रा नखत देवता रे। अरे उजळोड़ी धरती रा सिद्ध देवता है। नखत सिद्ध बना की जय हो। धूणे रे श्याम की जय हो। ए 500 रुपया नैनूराम जी कुलरिया रोड़ा निवासी। 500 रुपया मूलाराम जी कुलरिया रोड़ा निवासी। सिद्धां रे जागण में बना री लीला में भेंट दिया। धूणे रो धणी मनोकामना पूरी करे, संकट दूर करे, अन धन भंडार भरे। नखत सिद्ध बना की। कवि कल्पना करी है कि दोई कर जोड़ केवूं कुल री देवी। देवी। कर नाम केने के, कर नाम पर हाथ है। अरे। जोड़ण ने हाथ दिया है, घसण ने नाक दियो है। हाँ। नखत बना के हाथ जोड़ ले, नाक घस ले, थारे आने रो ही खर्चो को लागे नी। हाँ। पण कई कई भाई बैठा बैठा ही बोलवा कर दे। नखत बना म्हारे स्याय कर दे नी तो 51 रुपया री प्रसाद कर दूं। अरे। अब तोलावण आळी टेम 50 रो ही तोलावे, 1 रुपयो खुल्लो मेले कोनी, मरियो ही। 500 रुपया जयप्रकाश जी लखारा बुटाटी निवासी। ओ हो, कठूं कठूं आवड़ा है। सिद्धां रे जागण में बना री लीला में भेंट दिया। धूणे रो धणी मनोकामना पूरी करे, संकट दूर करे, अन धन भंडार भरे। नखत सिद्ध बना की जय हो। तू फिर फिर लावण ठीक है, फिर यां राख, तू ना दे भले। दोई कर जोड़ केवूं कुल री देवी, नखत बना के हाथ जोड़ लो और नाक घस लो। बोलवा करने री घणी जरूरत ही कोनी भाई। हाँ। पण बोलवा करे नी जिको चूके बिल जरूर है। अरे। क्यां 5.25 रो केर पछे 4 आनी खुली मेले कोनी ना चले। हाँ। जण नखत बना के तू म्हामें काई मांगे रे भाई, मैं ही मैं मांगां थामें। अरे। का तो बोलवा कर मती ना, अर जे बोलवा करे तो भाई मांग पूरी करी। हाँ। नहीं जणे हाथ जोड़ ले, नाक घस ले, थारे खर्चो कांई लागे है। जय हो। पण नाक कुण घसे है? गाड़ी रो सेफ ही नाक ही है, 75,000 रो मॉडल। हाँ। नाक घस्यां गाड़ी खराब हो जावे नी। अरे यार। बिना सेफ री गाड़ी को चलावे। कांई काम रो? बिना सेफ री पछे गाड़ी कांई काम री? अरे। अब बी टेम रे माने नगद बना के दो एक कर जोड़ केवूं कुळ री देवी, कुळ री माँ ने तो हगळा ऊं पहला मनावो। हाँ। ध्यान धरो ये बाळक रूप रो, कलयुग रे माने बाळक रो रूप है नगद बना रो। और रीति सिद्धि रा भंडार भरण आळा गजानंद जी महाराज है, जिका ही नगद बना रे हागे है पहला। हाँ। रिद्धि और सिद्धि रा दातार है गणपति देवा, हुक्म हुवे जिका रे घरे गाईजे काकरी। काकरी। हुक्म बिना तरवर रो पत्तो को हालण दे नी। हाँ। छावली गाईजणी कोई हारू री बात कोनी है भायां। अरे। बाजा ढोलक खोलोड़ा पड़िया रे तो पड़िया रे, लेकिन जित्ते सिद्धां रो हुक्म नहीं हुवे नी, जित्ते छावली गाईजणी कोई हारू री बात कोनी। हाँ। तो हुक्म केरे घरे होयो? सीधा गांव रे माने खोखे जात रा हुथार। अर खोखे सुथारां री सोनी नाम लड़की। हाँ। छोटी थकी ने परिवार आळा परणा दी। अरे। अब बी किनिया रे एक लड़को होयो, अर अठीने पतिदेव राम शरण हो गया। हाँ। अठीने हासरिया जिको मेणा देवे किनिया ने के केड़ी खुड़पगी बहू पोने पड़ी है। एक छोरो होयो और एक छोरो समाईज गयो। अरे। अब किनिया हमें केवे केने, हासरे रे माने रो रो और दिन काढे। अरे। अणाली तो माया बाया फोन करे हिती पीरे रे मां। हाँ। क्यां पुराणिया कने कठे फोन होता। अर माई बाई ने अळगी नेड़ी परणावड़े होता नी, तो ही बा कदी पीरे री बात हासरे में को कहती नी। अरे। हासरे री बात पीरे में को कहती नी। हाँ। अर अणाले ताली बोली जे मोटियारी कीं कह दे, हुसरो ही कोई दो बात कह दे तो हिती फोन करे आपरे बाप ने। अरे, दिन हैंग फोन में बात करे। फोन में ही लागोड़ी रहे दिन भर। हाँ। अर पछे एड़ा ही बाप होवे के हाँ तू फिकर ही ना कर, हणे आयो गाड़ी लेर। अरे, भाड़ो भले ही लागो। भाड़ो भले ही लागो, पण भायां, बा टेम होती जिकी टेम सती पुरुष नार कह्या करता बियां ने। हाँ। जिकी पीरे री बात हासरे में को कहती नी, हासरे री बात पीरे में को करती नी। अरे। जित्ती अगर जे दुख कितो ही होतो नी तो बात दबा राख लेती मायां। हाँ। पण अणाले तो ठाली बोली हिती फोन लगावे माईतां ने। जय हो। अब किनिया रो रो दिन काढे हासरे रे माने। 3-4 साल बीत गया। अठीने पिवरिया मन में विचार करियो के छोरी रो जी लागे कोनी हासरे में, तो कई दिन पीरे लियावां। हाँ। जिको अठे भायां खने रही नी। हथाया करे। माँ बाप मिली, जण मन लाग जी हथाई करबो करी। अरे। अर मन लाग जी नी, जण पाछी हासरे मेल देवां। हाँ। अब पिवरिया ले अर सीटा गांव रे माने आ गया। चालीसों साल आसोज रो महीनो अर सीटा री रुत होती। किनिया मन में विचार करियो के बेली बैठी हमें करां ई कांई। अरे, मजूरी लागो करे। कुछ ना कुछ तो धंधो करां। हाँ। नहीं जणे हाड हो जी हराम रा। ज्यां अने म्हारे भाई अशोक है ज्यां के बम्बई में चोखो काम करतो, अठे आवता ही लगाया ठाला बूला गंवार तोड़ने। अरे। दिन हो गया 6-7 जिको हालत खराब होगी। मैं कियो दिनूगे ही ट्रेन चढ़ जा पाछो बम्बई आली। अरे। और रे। हाथां रे आईठाण हो जे। हाँ। क्यां काम दोरो होवे खेतां आलो। अरे। लेकिन किनिया के बेली बैठी कांई करां, धंधे लागां कुछ ना कुछ। हाँ। अब दीप जी नाम जसोड़ राजपूत री ढाणी रे माने किनिया हिट्टा तोड़ावे 10 रुपया देनगी में। हाँ। अने तो 700-800 रुपया दे नी तो ही मजूर रे कलडावण पूरी है। अरे। मरियो को हाले नी। अर बी टेम 10 रुपया ही कठे होता। हाँ। दिन भर हिट्टा तोड़ावता जण 10 रुपया मिलता। 10 रुपया देनगी रे माने किनिया हिट्टा तोड़ावे, दिन भर हिट्टा तोड़ाया, शाम री टेम हुई। अरे। अर चिलको मिलको दिन रह्यो, आंधी ऊपर रे आगी, बीजळी पळपळाट करे। अरे। किनिया मन में विचार करियो के जे आंधी घणी आगी अर बिरखा आवण लागी तो आपां ने ढाणी लादे कोनी। हाँ, झोळी खोलो। ढाणी कानी हालो बेगा। झोळी खोल अर छोरे ने गोदी में लेर ठाकरां ने कियो, ठाकरां, हूँ म्हारी ढाणी जाऊँ, आंधी आवे। अरे। के हाँ भाई, तू बेगी रवाने हो अठूं, ढाणी जा थारी। हाँ। किनिया ढाणी जावण खातर रवाने हुए, अर मारग रे माने किसी प्रकार री किनिया में घटना हुए, कांई केवे? कांई जाण के? अरे के ठाडी ठाडी बेळा। अरे बीरा दिनड़े रो चिलको चिलको, ठाडी बेळा दादा, ठाडी बेळा। ये दिनड़े रो चिलको, ये किणिया जावे करण सांझ री, ये किणिया जावे करने सांझ री रे। ए मने मारगियो ना सूझे सूझे, रैण अंधारी दादा, रैण अंधारी। अरे मारगियो ना सूझे ओ। अरे मारी गोदी में कहीजे नैनो बाळको, ये गोदी में कहीजे नैनो बाळको रे। अरे पिछम तो रमे बापजी, धूंधलिये तो रमे, बना धोरां वाळी धरती में जागी धाम धणियां री। ये धोरां री धरती रो नखत देवता रे। अरे उजळोड़ी धरती रो सिद्ध देवता है। नखत सिद्ध बना की जय हो। ठाडी बेळा दिन रो चिलको, किणिया जावे करने सांझ री। सांझ री। चिलको मिलको दिन होतो, बी टेम रे मांयने किणिया रवाने हुई। हाँ। और रस्ते रे मांयने इत्ती आंधी भयंकर आई, हाथों हाथ दीखणो बंद हो गयो। हाँ, काळी पीळी आई। और बिजली पळपळाट करे चारां खानी। अरे। किणिया अंधारे रे मांयने ठा पड़ियो कोनी, ढाणी आळो मार्ग तो छूट गयो। हाँ। अर खोड़ रे मांयने गोता खावणी हरू होगी। जय हो। बिजली रे पळके हूँ देखे आगे तो मार्ग न कोई बात, खोड़ ही खोड़ पड़ियो चारां खानी। अरे, डांडी लादी कोनी। डांडी लादी कोनी। किणिया मन में विचार करियो, ले भाई जीवड़ा, आ अंधारी रात है, अर ढाणी आळो मार्ग भले भूल गया। हाँ। अर हमें जावां तो ही जावां कठे? अरे। बिजली पळपळाट करे चारां खानी, छोरे ने गोदी में लेवड़ी आंधी ना सेठ रे मांयने फिरे। अरे। अर इने भगवान री कुदरत होई, बेवती बेवती किणिया री गोदी थके। हाँ। अर मन में विचार करियो, छोरे ने थोड़ी ताळ पाळो बेवा लां, कोई 100 एक पांवडा बेई नी, पछे पाछो गोदी रे मांय ले लेवां। हाँ। छोरे ने हेठो उतार, अर आंगळी झलार किणिया बेवणी हरू हुई। अरे। अर छोरो कोई 10 एक पांवडा आगे दिया, आगे बूझे रे कने ओडी एक रो भराव लेवड़ी कळाई जित्ती जाडी 1.5 हाथ री पलडूठ बैठी ठाली बोली। हाँ, फूंकीज्योड़ी। ठंड रे मांयने लपरका करती। अरे। अर छोरे रो पग टिक्यो और पग रे मांयने कूद र बटीड़ देवे किसी प्रकार, कांई केवे? केवे जाण के। अरे के उजड़ भूमि में, अरे दादा भूल पांव धरिया धरिया उजड़ भूमि। ओ दादा उजड़ भूमि में भूल पांव धरिया ओ। अरे मारे मोनुड़े ने लड़की पेरण बांडकी रे, ये मोणिये ने लड़की नुगरी बांडकी। थारी मने क्यां बिसराई ओ। अरे मारे तो होतम पीढ़ी करो, मारे कुल में रे होतम पीढ़ी करो रे। अरे पिछम दोरावे बापजी, धुंधलिए दोरावे, ओ बना धोरां वाली धरती में, ये जागी धाम धणियां री, ये धाम धणियां थारी ओ, ये धोरां री धरती रा नखत देवता, अरे उजळोड़ी धरती रा साचा देवता। नखत सिद्ध बना की जय हो। बी टेम रे माने। हाँ। ऊजड़ भूमि में भूल र पांव धरिया, वाणिये ने लड़गी बैरण पग में बांडकी। बांडकी। छोरे रे पग रे मोने बटीण लागो। हाँ। अर छोरो जोर ऊं चिल्लाटी मारी के माँ, मारे पग रे मया कीं न कीं खा गयो। अरे। किन्या बीजळी रे पळके ऊं पग रे खन्ने देखे तो 1.5 हाथ री पलडोट बैठी ठाली बोली छोरे रे बराबर री। अरे, लपरका करे। अर पग रे मोने खून रा रिंगा बे। हाँ। किन्या रो तो होरको निकळ गयो के ले भाई जीवड़ा, एक ही छोरो है, इर माथे ही जी धपायोड़ो है, ओई छोरो नहीं बची तो पछे आपां जीर कांई करां। अरे। वाह भाई भगवान, आछी करी रे। ई छोरे ने इरे बराबर री पलडोट खागी, अर छोरो बचे कोनी। हाँ। बी टेम रे माने किन्या छोरे रो तो जी धपायो के बेटा कीं कोनी रे, कोई केर रो कांटो भाग्यो है। अरे। केयो ना माँ, केर रो कांटो इतो दोरो तो कदी को भागे नी, मारे माथे में बटीर बोलणा हरू हो गया। हाँ। अब किन्या बी जग्या हियो छोड़ दियो और जरा जरा रोवणी हरू होगी। अरे। और भभूता सिद्ध दादे ने याद करिया। हाँ, दुख रे में वे ही डाडा आवे। क्यां नखत बना री तो नुई चेतना होती 40 साल रे मोने। अरे। नखत बना ने लोग जाणता ही कोनी, ना मानता। भभूता सिद्ध ने भले ही संसार धोकतो। अरे। भभूता सिद्ध ने याद करे और खन्ने हमें तांती बांधे तो ही साधन कीं कोनी। हाँ। पोळी रो तांतण नहीं, हूत रो तांतण नहीं। ओढ़ने री लीरी फाड़े किन्या, अर सात गांठां दे और भभूता सिद्ध दादे ने याद करिया। अरे। के दादा, मैं दुखियारी मोने क्यों बिसराई? जय हो। वो तो जन्म री दुखियारी होती, छोटी थकी ने परिवार वाला परणा दी, बाल विवाह कर दियो, वो हगळा ऊं मोटो दुख। अरे। अर पछे पति देव खत्म हो गया, ओ हगळा ऊं मोटो दुख। हाँ। अर हमें वो एक ही छोरो है, अर इन्नी भी इने बराबर री पलडोट खागी। जे मारो छोरो नहीं बचियो तो यूं बड़ो दुख भळे कांई होवेला। अरे। अर किसो मुंडो लेर मैं पाछी हासरे जाऊंला? मारे तो ये एक छोरे माथे जी धपा लियो तो मैं तो। अरे। के ओ छोरो मारो हारे मोटो हो जाई, पछे इने परणा देवां, आगे पोता अर पड़पोता अर मारो वंश तो घणो ही बच जाई। अरे। पण ओई छोरो जे नहीं बचियो तो हमें हूँ ही जीर कांई करूंला ई संसार में। हाँ। किन्या भभूता सिद्ध ने याद करे, हात गांठां दे और तांती बांधे। अर के दादा, मैं दुखियारी माने क्यां बिसराई, मारे तो एक ही होतो मोपी डीकरो, मारे तो कुल रो दियो एक ही होतो। अरे, ओई बुझ गयो। अरे, ओई आज दीपक बुझण आलो है, दादा बचावे तो आ बेला है। अरे। तांती बांध अर छोरे ने गोदी में उठायो, छिरमिर छिरमिर छांटिया पड़ना हरू हो गया। अर छोरे ने गोदी में उठार पाछी बेवणी हरू होगी। अरे। अर छांटा पड़े, ठंडी रात होती। अर वो खवड़े री गेल फिरे छोरो तो नस नाख दी बठे ही खांदे रे माथे। हाँ, नींद आवण लागी। गेल फिरण लागी। अर मुंडे मां खून बेवणो हरू हो गयो, रूं रूं रे मोने मूंजा फूट गया। हाँ। छोरे ने गोदी में लेवड़ी आंधी नासेट रे मोने फिरे। अब ज्यां छांटा पड़ना हरू होया, अर छांटा पड़ने उनकी आंधी मोली पड़ी। अरे। किन्या ने हामी ढाणिया रे टूंके दीखणे हरू होये। हाँ। अर बाई मन में विचार करियो के ओ जठे टूंके दिखे अर चानणो है नी, जठे बिल जरूर किरी न किरी तो ढाणी है ही। हाँ। हालो देखाणी। अरे। जार ढाणी रे मोने बड़ी तो आगे ढाणी आप वाली खुद आली निकल गई। काका बाबा अर कई परिवार वाळा बैठा, अर किणियां ने अडीकता के बाई इतनी लेट करी कठे? हाँ। अजी ताई ढाणी क्यों को आई नी? जोवण ने जावता। ज्यां ही जोवण ने निकलता अर इन्ने बाई आगी हामी। अरे। अर कयो बाई एड़ी मजूरी लारे भली धूड़ बा दे, म्हाने जरूरत कोनी मजूरी री। हाँ। जे अगर किणियां म्हाने रोटी मिली तो तन्ने ही मिल जी। अर म्हे भूखा मरां नी तो थारो अर ई छोरे रो कठूं न कठूं लार पेट गुजारो करां। अरे। पण बाई एड़ी मजूरी तने कोई आज जावणी न कोई काल जावणी। किणियां तो बोले न कोई चाले, खाली रोवे ही रोवे। हाँ। छोरे ने ले जार भींत रे कने छोड़ियो तो छोरो तो नस नाख र बठी पादरो पड़ गयो। अर बेहोश हो गयो, मुंडे में खून बे, रूं रूं में मूंजा फूट्योड़ा। अरे। छोरे री हालत देख, अर काका बाबा अर परिवार वाळा बाई ने कांई पूछे अर कांई केवे? कह जान के। अरे के काका बाबा भाई, हे भतीजा बाई ने पूछे, पूछे काका बाबा भाई। अरे माँ बाप बाई पूछे ओ, ए किणियां कुरळावे कायल मोर रे, ए किणियां रोवे रे नैने बाळ जा। अरे कायर मन किणियां, अरे पिताजी ने केवे मीरा कायर मन किणियां, पिताजी ने केवे ओ, अरे म्हारे भणिये ने लड़गी नुगरी बेमता, म्हारे भणुड़े ने लड़गी बैरण बेमता रे। अठे ही मर जाऊं। अरे अब तो जीवती ना जाऊं म्हारे सासरे, ये मुंडो ना बताऊं म्हारे सासरे। अरे पीछे मत दोहराऊं मैं बापजी, धुंधलिए दोहराऊं मैं। ओ बना धोरां वाळी धरती ने, धाम धणियां थारी रे। ओ जागी धाम धणियां री, ओ धोरां री धरती रो लखत देवता। अरे उजळोड़ी धरती रो सिख देवता। नख सिद्ध बना की जय हो। धुणे रे श्याम की जय हो। अब बीं टेम रे मांयने काका बाबा भाई माँ बाप बाई ने पूछे, किणियां कुरलावे कायर मोर ज्यां। अरे। किणियां तो बोले न कोई चाले, रोवे ही रोवे कायर मोरियो कूके ज्यां कळपे ठाली बोली। हाँ। माँ बाप भाई बंधु हगळा ई के बाई खाली रोयां हूँ कांई होई, बोल र के बिना म्हाने कांई ठा पड़ी। हाँ, ई भाणिये रे कांई कर लाई? छोरे रे कांई ठा तू कांई कर लाई? अरे। होयो कांई रे, मूंजा कां रा फूटिया है? कोई जहरीलो जिनावर खा गयो? हाँ। माँ बाप जार जी धपायो, बाई रो धीरज बंधायो के देख बेटा, होण आळी बात तो होगी। अरे। पण कह्यां बिना म्हाने हमें कांई ठा पड़ी। हाँ। बीं टेम रे मांयने किणियां हियो काठो कर जार पिताजी ने केवे, कायर मन किणियां जार पिताजी ने केवे, अरे भाणिये ने लड़गी बैरण पग में बेवता। अरे बांड की गया खागी। कहो पिताजी, अरे म्हारे तो एक ही छोरो तो अर इने रे बराबर ही पलडोट खागी। जे म्हारो छोरो ई संसार में नहीं बचियो तो हमें हूँ ई जी'र कांई करूंला। अरे। खोके जात रा हुतार घणा ही भेळा ओड़ा होता, का तो आपसरी में हताया करता नहीं, जणे हगळा रो मुंडो काळो भट पड़ गयो। हाँ। नीची नसां घाल घाल र बैठ गया। अरे। अर आपसरी में बातां करे के भाणियो लाई आयो नानाणे में रमण, पण अठे रमाई रो नाम कोई हो नी भाई, रवाई रो नाम हो गयो। हाँ। केयो बाई, अगर वजन हुवे नी, तो तन्ने और ई बाणिये ने पाप ही को उठावण दां नी, मैं घणा ही वजन उठावणे मलडू। हाँ। पण ई अंधारी रात रे मोने हमें नेड़ो नेड़ो कोई इलाज बळे कोनी। क्यां ई ढाणियां में नेड़ो नेड़ो कोई डॉक्टर मिले, ना कोई झाड़ागर मिले, अर ना ही कोई नेड़ी नेड़ी अस्पताल, हमें लेर जावां तो ही जावां कठे। अरे। अंधारी रात। हाँ। अबे तो बाई दिन उगणे पहला पहला कोई हादन कोनी। किनिया के दिन उगी जिते छोरो बचे कोनी। अर थां कने साधन है या नहीं है, लेकिन म्हां कने इलाज है। हाँ। कांई जहर विष खाय मैं अठे ही मर जाऊं, अब जीवती ना जाऊं म्हारे सासरे। अरे। जहर विष खार मरणो मंजूर है, हमें जीवती तो म्हारे हासरे कदी नहीं जाऊंला। हाँ, किसे मुंडे हूँ जाऊं? म्हारो छोरो खत्म होई, अर ईरे शरीर ने थे मिट्टी देराओ नी, तो लारे लारे म्हारलो शरीर बळे तैयार है। अरे। अबे बी टेम रे मोने खोखे जात रा हुंतार मुंडा काळा भट पड़ोड़ा, नीची नसा घाल्योड़ा बैठा, कणी बाई रे हामी जोवे अर कणी छोरे हामी जोवे। हाँ। अर केयो बाई, ई छोरे रे पग रे मोने लीरी कोरी टीरे ओढ़ने री? केयो आ तो बहुता सिदरी तांती बांधोड़ी है। अरे। केयो बाई भोली होई है, इतनी कल्पना करी जित्ती तो अगर दादे ने याद करती नी, तो दादो बिल जरूर ई छोरे रा हणे प्राण बचा देता। हाजिर हो जाता। बाई के दादो और चोखो केने लागे है, म्हारो तो कुळ रो दियो बुझे। अर थाने जिको दादा अर पोता चोखा लागे, मने तो कोई दादो चोखो लागे है, न कोई पोता चोखा लागे। अरे। अब खोखे जात रा हुंतार हगळा ई भेळा हो, अर बहुता सिद्ध दादे ने याद करे, कानां में आंगळियां दे देर दादे रा सोळवा गावे, अर कांई बहुता सिद्ध दादे ने ओळबा देवे, कांई केवे? कह जाणजे। सिल्लूके रा एक परचो बतावे खोखे जात रा हुंतार। इयां तो सिल्लूके रे मोने चार परचा बबूता सिद्ध सेंदे दिया, लेकिन एक परचो बतावे, पहलो परचो प्रगटता ही दासोड़ी रे बाणिये ने चोर नाक पीवड़े री जान बचाई। जिको परचो बतावे अर कांई ओळबा देवे दादे ने, कांई केवे हुंतार। अरे दादा सुर सत सिमरूं मैं गुण पावजी लागूं। अरे दादा गाम चरणालो ए, ओ गाम चरणालो भोग पराई। अरे इण इण धरती में, अरे इण इण धरती में चोरटियो रे लड़ियो। अरे दादा सेंदे मिलियो रे, सेंदे ये मिलियो रो समत दियो दीनी। अरे भाईड़ा समत 1900 ए। अरे समत 1900 साल 2900। अरे भाई जोड़ो बीरो से। अरे भाई जोड़ो बीरो सा घोड़ा सिरंगारे। अरे दादा छठिया अन्नदाता ए। ये बीरा छठिया बबूतो दासोड़ी जावे। मीरा सुण सुण वाणी है। ए वा सुण सुण वाणी, या बात सिधां री। अरे गायां री ग्वाड़ बीच में, भाईड़ा गायां री ग्वाड़ बीच में गवळी थरपाई। हाय काचे गोबर सूं ए, अरे गऊआं रे गोबर सूं गवळी ने लिपाई। ओ दादा सवा सवा सेर रो अरे सवा रे सेर रो चढ़ावो चाढ़ी, भाईड़ा थारोड़े मुखड़े सूं ए। अरे थारोड़े मुखड़े सूं छाबड़ी गाई। अरे मांस भादूड़े रे, अरे मास भादरिये रो पवन परवाई। भभूता सिद्ध महादेव की। जय हो। नगर सिधवना की। जय हो। खोखे जात रा होतार दादे ने ओळबा देवे, इसी प्रकार रा काना मांगलिया दे दे, लंबी लंबी राग हूँ दादे रा सिलूका गावे। अरे। क्यां पेटी ढोलका तो बियां ना में कुण देवता बठे। हाँ, तबला बजावता वेडाला। तबला ही बेला पड़िया। अरे। बजावे ही कांई, काना मांगलिया देर लंबी लंबी राग हूँ दादे रा सोलवा गावे, दादे ने ओळबो देवे, सुर सती ने सिंवरूं गणपति रे पाव लागूं। हाँ। गांव चारणालो भोम पराई, इण धरती रे मो चोरटियो लड़ियो, सेंदे मिलियो समत बताई। अरे। समत 1900 साल 2900, 1929 रे मोने दासोड़ी रे पाणी ने चोर नाग पी गयो। हाँ। और भभूता सिद्ध बहन सिंगारों ने दिष्टांत दियो, घोड़ो सिंगारता दिख्या। बाई सिंगारां पूछ लियो के भाई भभूता, आज घोड़ो सिंगार सीज जावो। अरे। केयो बाई दासोड़ी रे पाणी ने चोर नाग पी गयो। अर पाणियो तोती बांधर कमरे रे मोने लुकर हो गयो सूरज हूँ बचण रे वास्ते। अरे। जे सूरज री किरण पड़गी तो पाणियो खत्म हो जाई। सूरज री किरण पड़ने हूँ पहला पहला जार बीरी जान बचाणी है। हाँ। क्यां पिए पेणो और सूरज री किरण पड़िया पछे नहीं वेला डॉक्टर हुई जीणो। हाँ। खावे पदम नहीं हिरकण दे, एक ही कदम हागी जगह एडे चोटे भेळे कर अंग्रेजी रो आटो बणा दे। अरे। भाई जाणू बीरा घोड़ा सिंगारे चढ़िया, अंदाता दासोड़ी जावे। बासक लड़ियोड़ो पाणिये री लाश पड़ियोड़ी देव ने जाय उबारी। हाँ। दादो पहुंचिया जिते सूरज री हल्की हल्की किरण पड़नी हरू होई। सेठां रे आंख्यां आडा काच फिरणा हरू होया। बी टेम रे मोने सेंदे जार प्रगट गया, बूकियो पकड़ बैठा करिया। अरे। और जहर निवण कर दियो और आंख्यां में 3-3 किलोमीटर ताई रो चानणो करा दियो। अरे। अर कह्यो सुण रे बाणिया बात है सिद्धां री, गायां री गवाड़ बिचे गवळी थरपाई। हाँ। अर काचे गोबर ऊं गवळी नीपाई। कह्यो, बाणिये ने कह्यो, ई दुनिया रे मोने मोटा मोटा मार्बल बिड़ावण वाला बैठा है। अरे। पण भाई जिता गायां रे गोबर रो चौके हूँ राजी हूँ अर जिता धोरे हूँ राजी हूँ नी, मैं तो रेत में ही खिलण वाला हाँ। अरे। धोरा में ही रमण वाला हाँ भाई। काचे गोबर ऊं गवळी नीपाई, सवा सेर रो चढ़ावो चढ़ाई। जय हो। प्रसाद करो नी तो ई सवायो करिया भायां। सवा किले रो कर दिया, सवा पाव रो कर दिया, सवा सेर रो कर दिया, चाहे सवा मण रो कर दिया, लेकिन करिया सवायो। अरे। जिको आपां रो काम ही सवायो ही सवायो रेवे। हाँ। क्यां? अने बालाजी महाराज रे नगत बना रे प्रसाद करां। मिनखां ने भेळा कर बियां ने प्रसाद जिमावां, केवां कांई हां? सवा मणी। अरे। हीरो भले ही 10 किले रो बणो, पण केवे इयां ही है कि म्हे बालाजी री सवा मणी करिया या नगत बना री सवा मणी करिया। अरे। करो काम भले कितो ही, लेकिन सवायो करिया जिको थारो काम सवायो ही सवायो रेवे भाई। हाँ। अने ठूंगा बापरिया है ठाला भूला, कागज आळा। हाँ। का प्लास्टिक आळी गोथलियां जिकर में मखाणा घाल, लो दादा तोने प्रसाद करियूं। अरे। पुराणी टेम रे मांयने मायां बायां प्रसाद करती नी, थाळी रे मांयने प्रसाद घालती। ओछाट देती। ऊपर ओछाट देर पछे सिद्धां रे आगे प्रसाद करिया करती। हाँ। अने हेरां रे मांयने चॉकलेटां चाढ़े ले जार, लो दादा चॉकलेट खाओ। दादो के बेरी खोल तो मेल, आ तो पैक ही पड़ी है, खाऊं ही खाऊं करे। हाँ। आ तो पैक ही है, इने खोल तो खरी, पण भाई चॉकलेट ले जा, ले जार चाढ़े। हाँ, समय बिगड़ गई। अरे धीरे धीरे देख्या टेम केड़ी केड़ी आवेला। अरे। नमकीन वाला बिस्कुट रे तो चाढ़े ही है। हाँ, कचौड़ी भले को लावे नी। अब भेळा भेळा में आइसक्रीम और बे नहीं चले, चढ़े जिते तो ठीक ही है। अरे। पण घणी जगह ही देखिया के 56 भोग करिया, 56 भोग रे मांय हमें कोका कोला वाली ठंडा वाली बोतल कद 56 भोग में आवती? अरे, ये पूरा को है। के थम्स अप वाली बोतल ही बीरे मांय देवो भाई 56 भोग में। हाँ। केक जिका जन्मदिन माथे काटे जिका ही केक के 56 भोग में चले। हाँ भाई, चले हमें। हाँ, समय है। धीरे धीरे समय देख्या केड़ी केड़ी आई। हूँ तो कहूँ खाली मिठाई मिठाई चाढ़ो, देवता रे नमकीन भले चाढ़्या करो। अरे, देवता ज्यादा मीठा मरोड़ा हो जी, कहीं चरको ही चाढ़्या। भुजिया और कचौड़ी समोसा और ए भेळा भेळ चढ़ाया करो। अरे। क्यां? सवा सेर रो चढ़ावो चढ़ाई, थारे मुंडे हूँ तू छावली गाई। बाणियो के दादा, हमके तो बात हपा ही कावळ कह दी। हाँ, मैं कद गाया है। मैं रह गया बाणिया बकाल। अर कद मगराली ढाळ में लंबी लंबी राग गाया, फिल्मी तर्जा में तो भले ही गा सकां, बे ले जाएंगे दिल वाले दुल्हनिया ले जाएंगे। अरे। खेयो गाई भले फिल्मी तर्ज में ही, पण नाम दादे रो आणो चाहिए, थारे मुंडे हूँ तू कीर्ति कर दई। हाँ। बाणियो के जे काल रे दिन मने कोई टोका टोकी करी जणे के तने टोकण आळो है जिके ने हूँ आपी देख लेऊं। पण तू थारे मुंडे हूँ शोभा कर दई, जिकी जित्ती दुनिया रे मोने शोभा करेला, बित्ती दुनिया रे मोने दादे री महिमा बधेला भाई। अरे। थारे मुंडे हूँ तू छावली गाई। पहलो परचो दासोड़ी रे बाणिये ने दियो। खोखे जात रा हुतार के बापजी, वो दासोड़ी रो बाणियो कोई थारे काके रो बेटो भाई लागतो। हाँ, बीने जार उबारियो है। दासोड़ी जार जीवत दान दियो। ज्यां भी बाणी री आंख्यां में चानणो करियो, ज्यां दादा ई बाणी री आंख्यां में चानणो करोला। अरे। तो दुनिया मानेला, संसार ध्यावेला, नहीं जणे दादा कोई नहीं मानेला। हाँ। दादे ने याद करे तो भभूता सी दादो बठे पहुंच को सकिया नी। क्यां कलयुग रे मोने दुखी सुखी घणा है। दुखी सुखी, सुख रो और दुख रो जोड़ो है ई कलयुग रे मोने। हाँ। दुखी कूके र हुखी कूके ठाला भूला। क्यां? कोई मारे जेड़ो भाईराम होतो, अर कोई मोटियार रे लुगाई रे आपस में प्रेम घणो होतो। हाँ। मोटियार लुगाई बिना रेवतो कोनी एक सेकंड ही मारे देबू वाले दई। अरे। अब लुगाई कह दियो के कई दिन डावड़ा 10-15 दिन मने पीरे जावण दो नी। हाँ। के थे पीरे जाओ, मारे कुण रोटियां करी? हूँ ढोलक बजावण जा रहा हूँ। मारी सार संभाल कुण लेई? अरे। केयो हम 10-15 दिन तो जा रहा हूँ। हाँ। अब ट्रेन चढ़ावण गयो नोखे स्टैंड माथे, स्टेशन माथे गयो, अर ट्रेन आई। अब ट्रेन माथे लुगाई ने चढ़ा दी, ट्रेन ज्यों ही रवाने होई का भाईराम बैठो कूके। अरे। अणेसो लावे क्यां, लुगाई होरे राखती लाइण ने। हाँ, घी रोटी घालती। हाँ, घी चोपड़ चोपड़ रोटियां घालती। अरे। बैठो अणेसो लावे कूके। देबू बैठो कूके, खने प्रेम जेड़ो बैठो, भले भाईराम कूकणो हरू हो गयो। अरे। देबू कूकतो कूकतो के भाई, तू क्यां कूके है? के तू बता, तू क्यां कूके? के मैं तो कूकूं मारे हुक ने। अरे। हुक ने कांकर के म्हारी लुगाई मने होरो घणो ही राखती, 15 दिन खातर हमें गई है पीरे। अर म्हारे तो बे 15 दिन ही 15 साल जिता हो गया। दोरा हो गया। हूँ तो म्हारे हुक ने कूकूं। अरे। कह्यो तू कांकर कूके? के तू कूके हुक ने अर हूँ कूकूं म्हारे दुख ने। हाँ, और सिंगल लाग गयो। थारली तो ट्रेन रवाना हुई है, म्हारलो सिंगल लाग गयो, म्हारली आवण आली है, बिने कूकूं। अरे। क्यां 15 दिन रो केर गी अर 15 दिन हूँ टिलका करतो फिरियो। हाँ। घणा ही होरा काढ़िया, अर बैरण आवे अर आवता ही लत्ता ले म्हारा। हाँ। तो ई दुनिया रे मांयने भायां सुखी कूके, दुखी कूके। अरे। अब भभूतां सीधा दो तो कोई दुखी सुखी होता बिने ग्या परा दादो पहुंच को सक्या नी। हाँ। तो जठे दादो नहीं पहुंचे, बठे कलयुग रे मांयने पड़पोता, भभूतां सीधा दे रा चौथी पीढ़ी रे मांयने पड़पोता नखत बना प्रगटिया है। हाँ। अर नखत बना तांती री लाज रखावणे वास्ते सीधा गांव जावे। नहीं जणे भी सोनी रे, है नखत बना रे कोई गन्ना को होता नी, ना ही कोई काके री बेटी बैल लागती। जय हो। पण दादो बठे पहुंच को सक्या नी, तांती दादे री लाजां मरती। अरे। इरे वास्ते तांती री लाज रखावणे वास्ते नखत बना बिना बुलाया सीधा गांव जावे और कांई खोके सुतारा ने परचो देवे, कांई केवे? जय गंगे। अरे बीरा सेंदे सीधा जाय, अरे नखत परचो दियो बारी बारी सेंदे सीधा जाय। अरे दियो परचो बारी ओ। अरे मूली रे बुआरे मुंडे बोलिया, ये मूली रे बुआरे मुंडे बोलिया रे। नखत सिद्ध बना की। जय हो, जय हो, जय हो। इतनी कितनी की है। अब बी टेम रे मांयने। हाँ। सेंदे सीधा जाय बना दियो परचो हद भारी। भारी, भारी। मूली बुआ रे जार मुंडे बोलिया। हाँ। चारणाले गांव री मूली नाम सुतारी। हाँ। और सीधा गांव खोके सुतारा ने परणायोड़ा। जय हो। नखत बना आपरे गांव री ने आपरे बराबर री होती जिकी ने तो बैन केर बतलाई। हाँ। और आप बड़ा होता जिका ने भुआ केर बतलाया। अरे। चारणाले गांव री चाहे नीच जात री हीण कमीण री बेटी होती नी। हाँ। जिकी ने बड़ी ने तो बैन केर बतलाई, बड़ी ने भुआ केर बतलाई, छोटी ने बैन केर बतलाई। हाँ। मूली सुतारी ने जार हेलो करे। जय हो। कह्यो मूली बुआ, कांई झरा झरा बैठा अठे आंसू बेवो हो। बैठा और एक नखत रे नाम री तांती बांधो कनी हाथ गांठो देर। अरे, ओ छोरो हने बैठो जी। छोरो हने बैठो जी। अर तन मन री तांती बांध मूली बुआ, तन और मन लगा। अर तांती बांध ई खोखे सुल्तारा ने कह दिया के जे अगर छोरो तैयार हो गयो तो घणो कीं को मांगूं नी, म्हारे एक जलम भोम चारण आळे गांव जार फेरी बिल जरूर। अरे, फेरी देणी जरूरी है। फेरी लगाई जलम भोम री। हाँ। घणा ही गावण आळा चावली गावे जण के जात लगाई जलम भोम री। कुंवारो होतो पछे पछाड़ो को तो। जात कुण लगावे भाई, छोरो तो छोटो होतो, हाव कंवारो होतो, अर बाई होती जिकी बाल विधवा होती, जात लगावे केरी? अरे। फेरी लगाई एक जलम भोम री, घणो कीं को मांगूं नी, म्हारे चारण आळे गांव आर फेरी बिल जरूर लगा दिया। हाँ। अब बी टेम रे मोने मूली सुल्तारी रे रुआ में आया, अर झपट झली कोनी, शरीर कांपणे चढ़ गयो। अरे। खोखे जात रा होतार हाथ जोड़ के बापजी, एक तो छोरो वो पड़ियो है, अरे इयां रे भळे कांई हो गयो है, भळे कां रा देवता बुलावे है। हाँ, थमे कौन बळ गयो? घणा ही कलयुग रे मोने है नी, मिनख बैठा ही कह दे के भाई ये नगद बना र बबूता सिद्ध तो भाई हनुमान बाबो रे लुगाई रे मुंडे कद बोले रे। हाँ। केवण आळा हाचा है, कूड़ा भाई कोनी। दावे जिकी लुगाई रे मुंडे नगद बना बबूता सिद्ध कदी को बोले नी। हाँ, हाँ, हाँ। लुगाई जिकी री मुंडे बोली, जिके री आत्मा शुद्ध होई, भावना शीतल होई, पतिव्रता नार होई, 10 आदमियों ने जीमा, अरे। पछे आप जीमण आळी होवे। पण कई कई ठाली बोली म्हारी धर्म बेना, तरी तरी काढ पहला ही गोडे हेठे दे ले, काप्या आगे करे। अरे। बेड़ा रे मुंडे देवता कद बोले, बॉक्सिंग भले ही बोलो। होठ भले बाजो। क्या दिन रे कमावड़ा थारा भाग करक्ष्या, घर में नार बुरी। बुरी, बुरी। एडी उजळी र पिंडिया 9 मुण मेल, जुआं काढे जीमती र कदी ना धोवे नैण। नैण। क्या जीम जिक टेम एक वो मुंडे मारे जूं मारे बैठी कठे कठे। अरे। अरे कुल्लो करणे तो कदी काम ही को पड़े नी, जे कोई मात मात कह दे के बेरण कुल्लो तो करिया करे। हाँ। मुंडे में पाणी घाल पिचड़की बगार बोय बोय बकणी हरू हो जावे। अरे। बे आपरे मुंडे देवता बोलार बैठे। हाँ। बेड़ा रे बॉक्सिंग भली बोलो, देवता कदी को बोले नी। अरे। मूली सुतारी रे रुआ में आवे नगद बना। आथूणो मुंडो करे चारण आळे हामी। अर पांच अगरबत्तियां करे नगद बना रे नाम री। अरे। मोली रो तांतण लेर हात गांठा दे और तांती बांधे। हाँ। अगरबत्ती वाली भभूति लगाई। अर 15 मिनट रे मोने छोरो चढ़ दणी आंख्यां खोल। अरे। चेतो कर बैठो हो गयो। हाँ। खोखे जात रा होतार हगळा ई जय जयकार करण लाग्या के बापजी धन्यवाद है। भलाई प्रगट्या ई कलयुग रे मोने, जिको थां आर म्हारो मुंडो उजळो करियो, छोरो चेतो कर लियो एकदम। अरे। अर चोखी तरह फिरण टुरण लाग्यो। जय हो। हगळा ई राजी होया। अर मूली सुतारी रे हामी हाथा जोड़ी करे। हाँ। अर के बापजी थारो परिचय बताणो पड़ी, थे देवता किसा हो? बोलो किसा हो? बबूता सिद्ध हो के गोगो जी हो, हरिराम जी हो, केसरिया कंवर जी हो, किसा देवता आया बापजी? अरे। नगद बना के भाई ये देवता बणे जठे म्हारी कठी औकात पड़ी है। पण ई सगळे देवी देवता री, 33 करोड़ देवी देवता री कळा लेर ई संसार रे मोने आयो हूँ। अरे। अर जठे बंदो चुक्यो रोप दियो नी, बठे 33 करोड़ देवी देवता ने हाजर होणो ही पड़ी। हाँ। नगद बना मूली सुतारी रे मुंडे बोल और कांई आपरो परिचय बतावे, कांई केवे? कांई जाण दे। अरे बीरा चारण वाळो गाँव, अरे कहीजे बीरा म्हारा म्हारा चारण वाळो गाँव। ये कहीजे बीरा म्हारा ओ, अरे मैं तो कानू सिंह रा कंवर लाडला रे। अरे कानू सिंह रा कंवर लाडला। अरे अड़सी सिंह रा पोता कहीजां मैं तो, अड़सी सिंह रा ये पोता कहीजां। अरे बबूता सिद्ध रा पड़पोतरा, ये बबूता सिद्ध रा पड़पोतरा। दाते रे बराबर सिद्ध रो देवरो। अरे पिछम दोरावणे बापजी दुगलिए दोरावणे, बना धोरा वाली धरती में जागी धाम धणिया री। ये धाम धणिया थारी रे, अरे धोरा री धरती रो नखत देवता, अरे उजळोड़ी धरती रो सिद्ध देवता है। नखत सिद्ध बना की जय हो। मूली सुतारी रे मुंडे बोलो, नखत बना आपरो परिचय बतावे। अरे। चरनालो गांव कहीजे वीरा मारा, कानू सिंह रो हूँ कंवर लाडलो। हाँ। अलसी सिंह रो पोतो कहीजूं, बबूता सिद्ध रो हूँ पड़ पोतरो। पोतरो। चरनालो गांव है। हाँ। नखतू नाम है, कानजी रो लड़को हूँ, अलसी जी रो पोतो और बबूता सिद्ध रो पड़ पोतो हूँ भाई, चौथी पीढ़ी रे मोने। अरे। और दादे री तांती बांधीड़ी होती, दादो अठे पहुंच को सकिया नी। इरे वास्ते तांती री लाज रखावणे मने आणो पड़ियो। अरे। नहीं जणे दादे री तांती लाजा मर जाती भाई। हाँ। खोके जात रा उतार के बापजी धन्यवाद है तोने। भले ही प्रगटिया ई कलयुग रे मोने। अरे। जिको दादो नहीं आया और थे आ गया। मोरे तो वा हागणी बात है। हाँ। छोरे ने जीवत दान दे दियो बापजी, थां और मारो मुंडो उजळो करियो है। अरे। नहीं जणे रमाई रो नाम को होतो नी, रवाई रो नाम हो जातो। हाँ। पण बापजी थारो काई प्रसाद भेंट पूजा, अर काई मिंदर क नाडो काई थरपां। जय हो। नखत बना के बाया हुणता करता नाडो तो कदी ना थरपिया ना। हाँ। क्या नाडो तो पितरां रो होया करे। हाँ। वो कोई पितृ भोमियो कोनी भाई, सिद्धि पुरुष देव हूँ। अर नखत बना रो कहणो है के पितृ भोमियो जिके ने पधारो, जिको सुखां रो सागर होवे, सुख ही सुख देवे, दुख कदी नहीं देवे। हाँ, सहाय करे जको बताओ। मांगे नहीं जोटी आलो नारेली। अरे। देवतो रेवे। जिको देवतो रेवे, जिको तो होवे देवता। अर नहीं जणे नित नुवा उठता पाणी मांगणा हरू जो वे तो लेवता ही लेवता है। अरे। वे देवता थोड़ी होवे। क्या पितरजी थाने तंग करे, थे काया ओड़ा पितरजी ने पधार बैठ जो। ढाणी बुआ जाओ। थे तो चौमासे रे माने खेत में ढाणी बुआ जाओ। पितरजी लारे पाड़ोस्यां रे भींतां रे ऊपर कर गळा काढे के मारे नाडे में पाणी घालो तिसा मरूं। अरे। पाड़ोस्यां री बीनणी बर्तन मांजती दौड़े, ओए बूजी सा ओ मने काई दिखे। हाँ। भोपा बड़ा कन जावे जण के दिखे थारे अगरबत्तियां करोड़ का। हाँ, पाड़ोसी वाला। हाँ, बियां ने बेरियां ने तिस लागोड़ी है, पाणी पाओ बियां ने। अरे। घराला तो बियां रा खेत में बैठा है। हाँ। नखत बना के एड़े देवता ने पधारने में फायदो की कोनी भाई, जिको घरां ने तंग करे, जिको तो करे, पाड़ोसियां ने तंग करन लाग जावे। जय हो। अगर नखत बना रो कहणो है के पितृ भोमियो कोई दुख देवण लाग जावे, तंग करण लाग जावे नी तो बीरे नाडे रे मोने आ शंकर भगवान री धूणे री भभूति है। अरे। आ भभूति छिड़क दिया बीरी सेंधे मोक्ष हो जाई, हरिद्वार घालणे री बड़े जरूरत को रे नी भाई। मुद्दो मिट जाई बीरो। ई भभूति रे मोने इत्ती करामात है, बाया तन मनु लेवोला तो आ भभूति केसर रो काम काढे। अरे। नहीं जणे चूल्हे री राख जेड़ी राख है। हाँ। अबे बी टेम रे मोने नखत बना मूली सुतारी ने मुंडे बोलन कह्यो के छोटा मोटा भाई सब सुन लीजो, मारे दादे रे बराबर एक छोटो नखत रो ही देवरो। देवरो। जठे मारे दादे रो स्थान हुआ, बठे पांच ईंटा मेल रे एक छोटो नखत रो ही स्थान बना दिया। हाँ। 5 रुपया री प्रसाद भाई थाने जुड़े तो करिया, नहीं जणे नखत तो प्रसाद मांगण वालो है कोनी। अरे। थे मारे दादे ने प्रसाद कर दिया जिको मैं मारे दादो और पोतो आपसरी में पांती करबो करां। हाँ। अबे खोके जात रा हुतार गाड़ी भरीज अर चरनाले गांव आवे नखत बना रे नहर रे हाय रे हाय रे 80 आरडी रे कने कानजी री ढाणी रे मोने नखत बना री धाम। जय हो। हर धाम ऊपर आर धोक लगावे, फेरी लगार तांती बड़ी करे। अरे। हर तांती बड़ी करे, बी टेम रे मोने पगाळो होजो उतर गयो, बिल्कुल ही साफ हो गयो, रुआ मुंजा फुटोड़ का बिल्कुल ही साफ हो गया। हाँ। हर खोके जात रा हुतार नखत बना री धाम ऊपर सवामणी करे। अरे। जागरण लगावे सिद्धां रो। हर जागरण रे मोने किसी प्रकार रा खींवजी नाम माकड़ जात रा हुतार सोलंक्या री ढाणी रा किसी प्रकार सिद्धां री कीर्ति गावे है, कोई कहवे। कहे जाण जे। हरे बीरा साल 40 में, हरे मास आसोज रो रे साल 40। हरे मास आसोज। म्हारा वचन निभाई सिद्ध लड़ो रे। अरे पीछे मत दोहरावे बापजी, धुंधलिए दोहरावे, बनासोरा वाली धरती में जागी धाम धणिया री, धाम धणिया थारी ओ। अरे धोरा री धरती रा नखत देवता, अरे मरुधरिये धोरा रा सच्चा देवता। नखत सिद्ध बना की जय हो। साल चालीसो, मास आसोज रो। अरे। दूज रविवार रा सिद्ध आविया। आविया। आसोज रो महीनो, चालीसो साल और तिथि दूज, रविवार बार। अरे। बी दिन आर सिद्धां खोखां रो उबारियो दोहितो। दोहितो। दोय कर जोड़ माखण खियो जस गावे, वचन निभाई म्हारा आदू पहलड़ा। पहलड़ा। खींवजी माकड़ रे अर वी सोनी रे मामे भुआ रा गना होता, अर मामे री बेटी बहन रे लड़के ने उबारियो। अरे। अर खोखे सुथारां रो मुंडो ऊजळो करियो, सोनी रे लड़के ने जीवत दान दियो। अर इसी प्रकार खींवजी माकड़ सिद्धां रो परचो गायो। जय बोलो नखत सिद्ध बना की जय हो। धुणे रे श्याम की जय हो।